जल चढ़ावे दर्शन दे दे बाबा हम होली दर्शन पावे कि भक्ति कई के जिंदगी आगे तार ले बदी कि तनी खोल दी के बरिया बाबा कि तनी खोल दी के बरिया चलवा ढार ले बदी तनी खोल दी के बरिया चलवा ढार ले बदी आइल बानी दूर से रवा के जल चढ़ावे दर्शन दे दी बाबा हम होइनी दर्शन पावे आइल बानी दूर से रवा के जल चढ़ावे दर्शन दे दी बाबा हम होइनी दर्शन पावे भक्ति कई के जिंदगी आका मार ले बोले बोल हम जानते हैं कि आप लोगों को भी नींद आ रहा है लेकिन बस अंतिम भजन है इसमें जितना झूमना है झूम लीजिए सभी लोग हाथों को ऊपर करेंगे सभी लोग हाँ कि तनी खोल दी के बरिया चलवा ढार ले खोल दी के बरिया चलवा ढार ले तनी खोल दी के बरिया चलवा ढार ले अरे आइल बानी दूर से रवा के जल चढ़ावे दर्शन दे दी बाबा हम होइनी दर्शन पावे आइल बानी दूर से रवा के जल चढ़ावे दर्शन दे दी बाबा हम होइनी दर्शन पावे भक्ति कई के जिंदगी आका मार ले ए बाबा कितनी खोल दी के बरिया ये बाबा तनी खोल दी के बरिया चलवा ढार ले तनी खोल दी के बरिया चलवा ढार ले तनी खोल दी के बरिया चलवा ढार ले जिंदगी हजार तनी बात अनमोल बम बोलना तनी बात अनमोल बम बोलना चार दिन की जिंदगी हजार झमेला चार दिन की जिंदगी हजार झमेला चार दिन की जिंदगी हजार झमेला तनी भक्ति में बोलना अरे बोल रे बोल तन बात अनमोल बम बोलना तनी बात अनमोल बम बोलना तन बोल बम बोलना ओला पौआ में परलवा अब खड़ा हो कल लाइन बदला से बदला जाई देही आई रोकल राजा ओला पौआ में परलवा अब खड़ा हो कल राजा लागता जिमना जाई देही आई रोकल राजा बोला ताने बाने खड़े आई दर्शन करे खातिर मनवा आस में भुलाई बोला तानी पानी खड़ी आई दर्शन करे खातिर मनवा आस में भुलाई मोती के जिंदगी आके तार ले कितनी खोल दी के बरिया बाबा कितनी खोल दी के बरिया से ढार लेवे तनी खोल के बरिया चलवा ढार ले तनी खोल दी के बरिया जलवा ढार लेवे
हमारा खातिर हरियर चूड़ी ले ले अइहा राजा जी हमारा खातिर हरियर चूड़ी ले ले अइहा राजा जी सरधमनमा में सजलवा अखिया सरा में बिचल लाइन वाला मोहर लागल हाथ में गंगा जल सरधमनमा में हो अखिया सरा में बिचल हो लाइन वाला मोहर लागल हाथ में गंगा जल अरे भीजन वाले पानी से बदेर थरथराइल सिपाही दुगो डंडा लेके आए भीजन वाले पानी से बदेर थरथराइल सिपाही दुगो डंडा लेके आए डंडा भाजता सिपाही तार ले बेदी के डंडा भाजता सिपहिया नहिया डार ले दे बोल के तने खोल दी के बरियाए बाबा प्रकाश बम की तरफ से ढेर सारा आशीर्वाद बहुत बहुत धन्यवाद प्रकाश बम के तरफ से ढेर सारा पुरस्कार बम जी हाँ अब परमीत बम परमीत की क्या नाम है अमृत और अर्पित बम अच्छा बबलू कुशवाहा जी के तरफ से ढेर सारा पुरस्कार देखिए बम जी आज एकदम मस्ती में झूम रहे हैं गाएंगे कितनी खोल दी के बरिया ये बाबा कितन खोल दे के बढ़िया जलवा ढार ले दी कितनी खोल दी के बरिया जलवा ढार ले दी कितन खोल दे के बढ़िया जलवा ढार ले दी आज आइल बानी दूर से रुआ के जल चढ़ावे दर्शन दे बाबा हम ने दर्शन पावे आइल बानी दूर से रुआ के जल चढ़ावे दर्शन दे बाबा हम ने दर्शन पावे भक्ति के दर्शन के जिंदगी सुधार ले कितन खोल दी के बढ़िया बाबा वीरेंद्र मंडल बम जी की तरफ से पूरे 100 रुपये ये भैया सुतकिया निकालें दे दीजिए ना हाथ में पैर हाँ दीजिए दे दीजिए हाँ ये गाते गाते देंगे बम जी आइए हाँ कितनी खोल दी के बरिया बाबा ए बाबा कितनी खोल दी के बरिया जलवा ढार ले बेदी कितनी खोल दी के बरिया जलवा ढार ले बेदी कितनी खोल दी के बरिया जलवा ढार ले बेदी कितनी खोल दी के बरिया जलवा ढार ले बेदी कितनी खोल दी के बरिया जलवा ढार ले बेदी कितनी खोल दी के बरिया जलवा ढार ले बेदी कितनी खोल दी के बरिया जलवा ढार ले बेदी कितनी खोल दी के बरिया जलवा ढार ले बेदी प्रेम से बोले शंकर भगवान की क्या हो आइए जाते जाते एक बार फिर आप आदरणीय हमारे बबलू कुशवाहा जी